का करत हस नोनी? मैं आटा सानत हूँ, काबर कि हमर घर आज। एक ठन सवाल करत तोर से, बताबे? तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथो कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, मैं स्वस्थ मस्त सब मस्त वीडियो बनात हूँ, है ना। तो देखो संगवारी हो, आज के मौसम ला देख सकथो, ये दे आज के मौसम पूरा एकदम बदली बदली रहिस हे, पूरा ढकेच रहिस हे। आज थोड़ा भी घाम नहीं करिस हे, करबे करिस हे त थोड़ा से करे और फिर झम ले हो जाए, है ना। तो आप मन हा वीडियो में बने रहा और मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू संगवारी हो। मोर चैनल में नया हो ते मन सब्सक्राइब जरूर कर दू और बेल आइकन के बटन ला दबाए बिल्कुल मत भूलहू, है ना। भाभी, मैं एक ठन सवाल करत तोर से, बताबे? तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकली, का हरे? समोसा। संगवारी हो, एकदम सरल क्वेश्चन पूछे हो, अउ आप मन बताहू सही हरे कि नहीं कमेंट करके, ठीक है? लुगरा। बने चला। इसने तभी, इसने चलत ना नोनी, जिसने कर। प्लेन है लेकिन। हाँ। उसने चलत अभी। हाँ। तो राखी बदले डरे है, राखी बदले रहे है। एकदम सिंपल नहीं? अतिक दिन होगे नहीं, हमर घर नहीं, जब भी ली ना, अभी मोरो बर लिस ना, तिसने तीनों कोई बर लिस, मोर बुआ मन बर, अउ मोर बर तीनों कोई बर सेम सेम, एकदम सेम सेम। मोर ना अइसन कलर हे ना, अउ एक झन के ना गुलाबी हे, अउ एक झन के ना पीला हे, लेकिन सेम हे सब्बो चीज हे पूरा। महू देखे हूँ, हाँ, ये पूरा ओसने में भेदभाव नहीं होय। हाँ, हमर पूरा सेम हे, सेम हे ना। अउ दोनों बहिनी बर हम कपड़ा ले नहीं पहने, हमन शादी में होता, सेम हे, सेम ले ना। अब हमन बर तीजा जब भी, तब भी तीजा सेम हे, सेम। उनका मन का पूरा सेम हे, सेम साड़ी हे पूरा। तो वैसने में बने होथे ना। हाँ। नहीं समझे। नहीं। ठीक है, तीजा के हिसाब से ठीक है, नहीं ते एकाध घाव तो वो कैसे दे देथे ना। एक साल तो मच्छरदानी वाला देत रहा, वो नायलॉन वाले ना। हाँ। एक साल हो गए रहे तो। नायलॉन वाला देत रहा, मैं कहा तो, मोर भले इसने हुई, अगला जन्म तेला दे दे, फिर मैं एला नहीं दे दूँ। वो तो पूरा हे पहिन में तना कहाँ तना थे। वइसने होथे नहीं नोनी? नायलॉन के ह लंबा होथे। तिरबे ना त तिरा जथे, लंबा हो जथे। तिरा जथे। कई झन मन दे रखे हो। अउ काला पहिनबे, मैं इसने सूती के लेहे रही, तेला पहिन लेती, फिर मैं ले देती। टोंच वाला। मैं खुदे कथों, मोर छीट वीट ला दे कर, वइसन ला मत दे कर कथों। वो सिंपल बने लगथे मोला तो सही। अभी अइसने निकले हे बस। हाँ, हाँ, निकले थे, बीच में निकले हे। हाँ, खुदे पहिने में दीदी। मैं हा सब देवल साड़ी हरे, इही भर ला ले रहे हैं, पहिने तिहला दीपावली में। इस साल के दीपावली। से वो तो छोटे मामी नोनी चूड़ी दे बर, वो साल गे रहे होते इतनी दिन। ये नाचगांव वाले घर की, इहा लुगरा। इहा? हाँ, इहा। हाँ। तो कहाँ को पैसा? ये दे हरे वो पौर साल के लोहारा के। ये दे। ये पहिने नहीं है। एला नोनी सिला हा कथे का? हाँ। नहीं यार, सिला हा तो। हाँ। देखना डिजाइन लो ब्लाउज के। सिला ले रहा कहीं को। कते देखत स्कूल ए। कहाँ सिला था? कहाँ सिला? माँ सिला, इंचे दे रहे हैं। कजिया। इंचे गाँव में की? हाँ, गाँव में। इंचे दिखत। बने? मोला ना, दिसना ने मस्त दिखथे, दिसने, एक तो वो से लंबा, लंबा दिखथे। पीछे रहा, देखो बढ़िया। एदे, मस्त लगे। एदे बालोद वाली दे रही से मैं। ओ, ए मन ठीक है, देखे साड़ी मन। मस्त है। ए है ना, ए दीनानाथ भैया घर के माधुरी भाभी ले। ये बालोद में रहिथे तेहा, वहू अच्छा समझथे। एला नहीं ले रही। इधर पहिन का हूँ। ऐसने ठीक लगथे घर पहिने बर। बने ना मोला। छिटही हा। अब इंचे सिलाबो। दू ठन ले रहे हूँ, ये दे, एक ठन ये दे ले रहे हूँ। ओला भी नहीं पहिने। इंचे गाँव सिलाबो। गाँव में सिला हूँ। ओहा एहन रथे गा, पुलिस वाले घर, पुलिस में ठीक नहीं है लुगरा? मस्त, इसमें मस्त दिखथे, इसमें साड़ी के वो ना मस्त फुग्गा भी बनथे एक नंबर। इसमें बने लागथे। ओ, एदे साड़ी रुई नांदगांव ला भाभी ले हे, सुनीता हा। एदे ला। एला ई लोहारा वाली हा ले रही। एला पिछले साल के हरे हा, थमेंदर गुडू का था नहीं, तेकर माँ ले एला। पिछले साल गे रहेन त इही ले हे। इही सिलवाहूँ ओकर सेती में। एदे हल्द्वार वाले घर के, पौसा के सीधे। एक ठन नीला वाले टंगाए होही, छोटे होथे, डेढ़ी लुगरा हे। एक साल दहेज के हरे हा, ए लोहाराज के हरे। आज फोन लगाए थी, तिगरे घर। वो मैं यहाँ बालोद गे रहे हूँ नी, त लेके रखे रहिस हे, हमर बहिन बेटी आए रहिस त। हाँ, हाँ। तीनों झन के एके, सिर्फ ओकर मन में नग लगे रहिस हे, हे वाले वो। हाँ। अभी लगे नहीं, अभी देखा है सब तीजा में। हाँ, हाँ। तैसने लगे रहिस हे। तेरे शादी करे माँ के। एक दिन पहले रहे। कब पहने रहे? मैडम, मैं को दिन नहीं देखी। टिकान के दिन पहले रहे। एला नहीं पहने, ओला पहने रहे। वही पहने रहे हो। एला नहीं पहने रहे, माँ। ओला पहने रहे हो। नहीं पहने रही, फोटो में दिखाऊँ। हाँ। एक दिन टिकान के दिन, वहाँ भांचा घर के। पहिन के गे हन नी वो, टिकान वो। हाँ, हे भैया, उहाँ पहिने रहे, हाँ, उहाँ पहिने रहे हस। अउ इहाँ नहीं पहिने घर में। घर में नहीं पहिने हूँ मैं तो। यहाँ पहिने जाने मिली सगा का वही मारे। का ब्लाउज में? मैं थोड़ी। मैं तो नहीं। नहीं? हाँ, नहीं। हाँ। एक मोर बस सिला। मैं छांटे रहूँ एला। आशीष अभी छांटे रहिस। अउ मैं तो ऐसा ना ले देखत हूँ तो लखनऊ साड़ी भी मीठा। मतलब ज्यादा हावी रहिस ना तो वजन वजन लगी, कोई मतलब वजन नहीं है, मतलब ये नहीं रहा। हमका भाभी का इतना गरू रहिस हे, पता नहीं कैसे पिन लगाइस हे, समझ नहीं आया। ओकर से इतने वैसा नहीं के हम। और मतलब कहीं जाही तो पहन के जा सकथे, वैसने वाला लेबो कहीं। मैं एक दिन पहन पतला भी हो मस्त। पास रहूँ नहीं, अभी 20 अक्टूबर के। नोनी बा। ए, वो लगे पहने इसका भी है, कहीं ए, अभी एक बार वीडियो बना रहे होता। हाँ, हाँ। हाँ। ब्लाउज का सिला के ऐसने वाला लेबे, तीजा होता ऐसने वाला। हाँ, इसने वाला। और ब्लाउज वही में का? हाँ, वही में थोड़ी। एमे नहीं। यहाँ भी। नहीं, नहीं, नहीं। ऐसने पहनूँ मैं, हाँ। नोनी, इसने मत तो मम्मा से सिला के रखे था। तो इधर सिलाहूँ इला। इधर सिला। तो सिला दे। और सिला। दू ठन, तीन ठन, एक अब उल्टा है का? हाँ, ये रहा सीधा है। हाँ, ये रहा सीधा है ना, ये दे। ऐसने है तोर लखनऊ साड़ी है पतला। हाँ, हेबे नहीं, अब ऐसने ना घे। तो ये ठीक, मतलब, पहिने में बन जी करके मैं पसंद कर रहे हूँ। मतलब, कहीं भी जाही तो पसंद कर डरही। पहनना, अब ये, मतलब, हल्का लगी करके। हाँ, तो लेकिन बने है। ठीक है। ऐसने में पसंद आ जाए पहने में। हाँ, हाँ। अब निकाल लानथे, अउ निकाल के फिर निकाल देथे। कलर अलग होही, लेकिन मैं हा ये कलर ला मोला इसने मैलाहा बने लागथे। हम इसने पसंद करथे साड़ी मन ला। इसन ला पसंद नहीं, ओ इसने ज्यादा पहनथे हम। हमन ह तीजा म अइसन नहीं किस नहीं माँ, हाँ। त सब झन बस सेम सेम लेबो के ना, त माँ अच्छा कइसे किस मैं अइसन साड़ी नहीं पहनों, बस सिंपल लेबो ना, अपन सिंपल अच्छा लगथे। सिंपल अइसने कलर में हम इतने अभी दिखा ना, त अइसने में हाँ। त इसने दू ठन बाची शादी के, पाँच छः ठन ले रहे हैं। त ये वाले ह, तोर ये बर लेगे रहे नहीं, ते 25 ठन ले रहे पोस साड़ी। तोर घर नी किस, वो नी बताइस, नी त हमन दू ठन माई साड़ी, हमन तो खुदे कहन ना नोनी, दू ठन माई साड़ी निके हे, केहे रहतिस। कुछ नहीं बता दिस हे। कुछ नहीं बता दिस हे। हमन ले रहतेन वो दू ठन माई साड़ी। हमन नोनी, अब सिलाबे नहीं ब्लाउज में, तो लंबा बांह वाला सिलाबे, मस्त दिखथे। ओ, नेट वाला सिलाहूँ ना, एक ठो फुग्गा वाला। अभी निकले हे नया डिजाइन। ऐसे फुग्गा वाले? मैं पहनूँ ना, देखबे, हमर पिता के दिन पहनूँ। हाँ, वो दिन। वो करो करा। एक ठन सिला हे, हे बर। ए, हे बोइस नहीं, गीता जयंती मनाइस त, त इहाँ तक वाले। वइसने वाले सिलाहूँ केहे रिहिस, कते कर तो हे। फुग्गा, फुग्गा वाले, मस्त दिखथे। लाल वाला कहाँ थे? कते कर झोला में। मोर लाइचा इसने कलर में हे नहीं, माँ के मोरे इसने रहिस। हाँ। ठीक है नहीं, माँ के लुगरा भी अच्छा दिखत हे। मस्त। ए, वो कौन चना है का? कदे? माँ ये खाए, कौन खा लिया? खाना ढूंढे हो। कदे? वहाँ दे। करिया करिया दिख। ओला ठीक है। अभी हमर घर कटवा बनने वाला है। ये देखो, ये देखो, तीजा पोरा बर हमन रोटी नहीं बना रहे हैं संगवारी हो, तो अभी बनात हन। ये देखो, तैयारी चलत हावे, खाए के मन हे त संगवारी हो, मस्त। देखो। संगवारी हो, हमर घर ये डिजाइन के कटवा बनही आज, है ना। ये देखो, एकाक ढक्कन हे संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, है ना। ये दे, एला मैं सानहूँ कटवा के आटा, मैदा पूरा हे होगे संगवारी हो, पूरा मिक्स होगे, तिली विली सब पूरा डला गे एमे। अब मोला सिर्फ एला मोना हे। आप मन वीडियो में कराए थे वो। चलो, आप मन बने रहो वीडियो में। अउ वो तेल में ऐसे तेल डाले लागही तब मोबे का ना। उही हावे तेला। तेल डलात हे संगवारी हो, डला गे। अब मोला एला सानना हे, है ना। आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, जितना अच्छा मतलब कुलुस कुलुस लागथे कटवा, त उतना अच्छा लगथे। ये देखो, मैं सानत हूँ अभी कटवा ला। चल, हो गया फिर। ये देखो संगवारी हो, पीछे से सानत हूँ मैं। नंगत मीठा तक पिराथे दांत ह। मीठा रथे वो। हमर घर के मीठा रथे। दूसरा मन घर के मन सीधा रथे। सीधा रथे, खाए तो नहीं। कहाँ गे रे छोटे बड़े जन ठेंगा ल धर के? गाय वाला मारे गे रहूं। बड़े जन भगाइस तहन? नहीं भगाइस। का करत हस नोनी? मैं आटा सानत हूँ, काबर कि हमर घर आज कटवा रोटी बनात हन शाम की। देख, अउ मोला लगथे कि आटा ह गिल्ला हो गे हे संगवारी हो। मोर दाई ह बैंड बजाही। संगवारी हो, देख सकथो, हमर आटा सना गे कटवा रोटी बनाए बर। ये देखो, गिल्ला कर अब बनाबो। हाँ दे। नहीं होहे गिल्ला, एम हो जाही आटा में ही करके करबो तहाँ। कौन से डिजाइन के बनही हमर अभी कटवा? ए दे, इसने वाले। ऐसने वाला? का हाँ। ढक्कन हरे हुआ? तोर दाई गाँव करे का? नो। ए खरे या, का कहते ये वाले वो। ए देखो संगवारी हो, एकर बनाबो हमन ए डिजाइन के। अरे यार, ए डिजाइन के कटवा रोटी। तो आप मन वीडियो में बने रहो। सना गे घलो, अब मोला बेलना है, अउ ए डिजाइन के बनाना है, है ना? आधा ये डिजाइन के अउ आधा हा वहा दे। मतलब देखथन संगवारी, हमन काबर दिन भर ताका झाका म लगे, देख सकथो। वहा दे, अकाहच वहा ये बनत हे, हलवा बनत संगवारी हो हमर घर। तो अकाहच ताका झाका वहा एकदम थारी वारी तैयारी करके रख चुके हे, उलदबोन कहिके। तो देखो संगवारी हो, मोर कैमरा में ब्लर ब्लर मम्मी बनात हे, माँ बनात हे, हाँ। हमन नहीं बनात हे। हमन देखइया हन। तैयारी चलत हे संगवारी हो, दे थारी वारी। संगवारी हो, ए डहान बनत हे। लगातार चम्मच चलाबे तो ठीक, मतलब ठीक बनथे संगवारी हो हलवा, है ना। तो ओकर सेती दिन भर चम्मच चलावत हे। अभी बनही ओमे। भाभी, बेटा, चाकू लाबे तो। चाकू कहात हे? ठीक है? आधा ले, ए डिजाइन के बनही, आधा ले। ऐसे धर रह। रह, मैं उलदत हे। ओला हला। थारी लेके ऐसे। ओला हला ना, नीचे है, एला, एला, एला धर ना जल्दी, वो गढ़ा दे। ये देखो संगवारी हो, भारी रफ्तार में चलत हावे। मस्त बनही, देख। चल, चल खाही। बड़े दादा। चीला, चीला कहात रहिस का? हला दे। खोबरा कहाँ करिस? वहाँ ध्यान एक दे। वाह, लाना हो। वो मत कर कहीं आओ। रहन दो ला। वो अपने ही हो जाए। नहीं। कैसे कर दो? का सोयाबीन के बड़ी बना दो का? ये का सोयाबीन के बड़ी? कैसे हो? ये दाल बड़ी असन दिखत हे, सही तो है, दाल बड़ी। डिजाइन वाला बनही अभी देखबे। दे ना बेला। गीला हो गया वो तेरा से यार। चिपक जाथे संगवारी हो, एमे बनात हे, ऐसे करो तो चिपक जाथे। चिपक जाथे। भाई, वो वाला इसने वाला बेला को, और ना चाहिए का तो अतना बल्ला, अतना बल्ला कर, अच्छा से कढ़ाई में करके। हाँ, डिजाइन वाला बना, इसने वाला। वो मैं ह नहीं देत रहा भगवान, और मैं हे, गोड़ हाथ नहीं धो। मैं देख खाऊं, मैं बता दूं कैसे भूख लगा बड़ा जोर। तो कैसे? जाओ, एक बारी ले दे वो भगवान। और चीला रोटी रांध रांध के केहो तो कोई रांधे नहीं, तुमन ह उठाए। भात रखे का खावा। जाओ, कैसे ले काम नहीं। मेरा ऊपर तो चिपचिपा है। ये देखो संगवारी हो, कटवा रोटी बन गे, टेटका मेटका जो भी होए। ये देखो, बरी सही दिखत, गिल्ला हो गई संगवारी हो, का करबे, ओकर वजह से ना थोड़ा से टेटका मेटका बन गे, माने अब्बड़ हाँसत हे, खिल्ली उड़ात हे, कैसे बनात हस कहिके। त का करबे संगवारी, लेकिन ये दिखत हे टेटका मेटका, लेकिन स्वाद एक नंबर रही, है ना? दिखा, बोली से ना। हाँ, हाँ। ये लास्ट लोई हरे संगवारी हो, अभी देखथन ये कैसे बनथे ते। अब ये कैसे बनथे ते देखथन संगवारी हो। मेरे नहीं आता। अब वो कबर का चार ठन हो। ए हनी, ए अरे, घूमने वाले। देवता पर, देवता। बिना देवता चिरता के वाले। देवता नाराज हो जाही, सबसे पहले ओकरे बर रखे रही। अब ये देखो संगवारी हो, ये बनही हमर डिजाइन वाला। देखत रहा, थोड़ा टाइट करे हैं। बन सकथे, नहीं बन सके, पता भी नहीं। आप मन लगथे नहीं लगे संगवारी हो कि बन सकथे कि नहीं बने? बनी, लेकिन ना, वो में नहीं बने, देख, ढक्कन में। नहीं बनी? हाँ। ऐसने वाला बनी? हाँ। कटवा वाला। ये देखो संगवारी, हमर देवता बर लाए हैं चार ठी। कहाँ है वो? ये कहाँ है? ढक्कन है? ये तो देख। कहाँ है? ये तो देख। देखो संगवारी हो। चेपटा हो रही हो तो। बनना चाहिए रे, है ना? बनी। ये दे। थोड़ा टाइट रहती तो अच्छा से बनती। ओकर करबो का? ओकर करबो? नहीं, रुके रहना, ये बची नहीं, तेला भले करबो। लेकिन थोड़ा सा नहीं खतरनाक बना संगवारी हो, थोड़ा सा खतरनाक बनाथे, लेकिन अच्छा ही बनाथे हमार कटवा रोटी है। ये देखो संगवारी हो, हमार भौजी अब्बड़ खुश हे, नया डिजाइन के कटवा बनात होता। ये दे, ये देखो, ये दे इसने एकर ए थम्स अप नहीं, माजा खरे, माजा का तो एक ठन, एक का कहे? लेकिन ये हा नहीं पिएच वाला खरे संगवारी हो, ये ढक्कन है, ओकरे कुछ भी बना हो सकथे। ते बनत ते समझ नहीं आए। कुछ भी पिए वाले हो सकते हैं। हाँ, ये देखो। टाइट रहे तो अच्छा बनती, देखना मत, थोड़ा से होथे। थोड़ा मैं डिजाइन वाला कटवा बनाए बर थोड़ा नाकामयाब हो गया हूँ संगवारी हो। मैं जैसे भी बनाथे दिखाहूँ। तो हम बनथे नहीं बने देखथन। संगवारी हो, मैं ह बना ले हूँ। अब भाभी के नंबर हे, अब ये कैसे बनाथे देखथन हमन ह, है नी? अउ आप मन बोलथो संगवारी हो कमेंट में कि कैमरा क्वालिटी ठीक कर दीदी ऐसे करके, तो भाई ला मैं बता देथों संगवारी हो कि मोर कैमरा, मतलब बैक कैमरा ना एकदमेच खराब हे संगवारी हो, एकदम ब्लर ब्लर आथे। तो मैं ना सेल्फी वाला कैमरा से ना कुछ भी करके ब्लॉग बनाथों, है ना, वो भी मतलब बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो। मोर कोई ज़्यादा हेल्प नहीं करे, मैं अपन से ही बनाथों ब्लॉग ला, है ना। तो देखो, ए तरफ बनात हे भाभी हा कटवा रोटी। लास्ट हरे संगवारी हो, ए ढक्कन वाला डिजाइन बनाबो। मैं नहीं बनाऊँ ना। लेन वो एक ठन तो बनाबो, तहन कैसे बनथे देखबो। अभी टाइट करे हो ना मैं। ये देखो संगवारी हो, चप काट अब, एमे कर दे। करिया तेल नहीं खाना चाहिए कथे। करिया करे? का बात? करिया तेल। करिया तेल? हाँ। का बात? कहाँ रे? ता। वो एक आध ठन डलाए होही। ये देखो संगवारी हो। हो, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम सर्व। हाँ, वो दे, अच्छा बनिस हे, अच्छा बनिस हे। ये देखो मस्त। सात ठन बनाथे कथे, कथे, भाभी घर क्या है, ऐसना बनाना है। इसमें सात प्रकार के। एक ठन, दू ठन। ये देखो संगवारी हो। देखो, दिखा दे भाभी। ये दे। ये देखो संगवारी हो, अंधियार होथे। गोल वाले। मस्त बनत हे। ये देखो मस्त, इतना सारा पूरा बन गे संगवारी हो। ये पूरा गोल गोल वाला हरे। ये डिजाइन ला दिखा दे। अब बुलका मस्त बन गे। ये नाक ए, आँखी ए, कान ए। अबे यार। ए, नहीं जानो। ये गाल ए। गाल ए। एक गाल बस, एक गाल बस। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला नहीं, ब्लॉग ला नहीं, अभी रोटी वाहड़ान बनात हे, बना बता कान दो। ये देखो संगवारी, हमर कटवा रोटी लास्ट बनत हावे, ये भाभी बनात हे, अउ वो तरफ माँ हा ए तरफ निकालत हे संगवारी हो, अंधियार अंधियार दिखत हे, लाइट नहीं हे तेकर वजह से। ये देखो, निकालत हे ए तरफ। अउ ए तरफ बन गे हे हमर रोटी, ये देखो, ये देखो, रोटी बन गे संगवारी हो। आधा कटवा रोटी भी ये निकल गे, मस्त दिखत वो, एक नंबर। देख ना, एक नंबर दिखत हे। संगवारी हो, देखो मौसम ला देख सकथो, अभी करीबन 6:30 होत हे संगवारी हो। तो देख सकथो एकदम ज्यादा हवा आथे। हाँ? उड़ा के खाओ। तो देख सकथो संगवारी हो, बहुत ज्यादा हवा आथे। देखो बोइर रुख बिकट हालत हे, ये देखो पूरा, है ना, पानी वानी गिरे के संभावना हे संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला यहीं एंड करथन। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू संगवारी हो, अउ मोर चैनल में नवा हो ते मन सब्सक्राइब जरूर कर दू। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।